बाड़ी रे घंटी मंदार तमे देखा भारी सुंदर पानी रे खेलुची कोउ हाँ पानी रे खेलुची कोउ जेते तू सुंदरी होउचु होता हबु मो छुआर बोउ मेन कथा मेन कथा आ कौन रे ए मा ए डहरा जा तते कौन कहउछन की ए तू एटा कौन आ कहउथुल बा आ माने आनंदपुर ई माने इच्छापुर ई माने सालेपुर फेरी वाला नहीं गला गोछाए बाल ऐसे गोछाई बाला हो कि जाऊ तमरो कौन अछि हां से तो ओला फुल दउची से को तो बाला दउची